सुंदर असे प्रकारे राबेताणू भजन आपण सांभळे। दुसर फेरी छ, तिसर फेरी छ। हॅलो। खूप मोठी मोठी वात वेगी छ आपणे मंडपे माई। खूप मोठी मोठी वात वेगी छ आपणे मंडपे माई। बाप, 3000 वर्षेर आंग चलगी छ वात अब। तू दर्शक गचप र। कसेन? काळ लगाऊची तू। अंगारन सळगो, थंडी कुण धासे मारा? म दबाऊची एकलो, तू गचप र। एकलोच दबा दी। एकलोच दबाऊची। रेदन ठुटका लार लार। तडतड करेवाळो। खूप भजन उंडे हेगे। विठ्ठल महाराज केरोच की ज्या कुळी जन्म घ्यावा, त्याच कुळीचा उद्धार करावा। पण तेरवी आपणेम र काई? तेरवी आपणेम र काई? पहिले जबान दे साथ। हॅलो। मुंडी तोडा की मुंडी हलाई दो। तेरवी आपणेम र काई? न र। गोरमाटीम तेरवी नज र, पंडू राजा नज र, महाभारत नज र। चुतिया बणारोची आता। ये अनिल महाराज एकन। गोरमाटीर वात कीस तो गोरमाटीरज वात का, पण गोरमाटी के परती दुसरे फेरीम आन केस। तू गोरमाटी केती छी? तो तोन गोरमाटी कवी। तू गोरमाटी के परती पडो? काई पछाण छ तार? थांब रे तू। मार का भला मा उचलरो तो को आज। प्रमाण चावच नी प्रमाण। अरे प्रमाण चाला कोठुनिया ठाया, पाहिला नाही आपला मूळ पाया, मोहुनी धनसुत जावया, लागला शोकामध्ये वागाया, द्रव्य ठेवले साचुनी, काय किरकिर आत्मज्ञान वाचुनी, हेमवंताबाई पुन्हा जन्म घेणे लागे। प्रमाण पहिलो। पहिलो प्रमाण ओर सारू। परला देसामू छेनी गनी। हा, हा। तू आवडा कावडा मंगाळो सुरू कर। मन लगा अब आग्याला। आग्यान जुडेवाळो मनक्या छू नी म। धुवाडो करेस महाराज, बगर धुवाडेर मत जुडे। विठ्ठल महाराज, ए देशे मुकाबला किदे विय। अनिल आणि प्रल्हाद महाराज पहिलो मुकाबला। तम भुंगळे वेत्ते काले। पण मुकाबला कुणसो? उक देव छेनी, म देव दकाळू। येन कच मुकाबला। म छोडगो तो पैनी तार सारू। ई 3.5 हातेर, ई 3.5 हातेर बणी का? ई का बणी? येर उत्तर दूचू म। नंतर तू उत्तर देछे। ई 3.5 हातेर बणी का? अंगारी कतराक फुटे रे तो द्वापारे माई, त्रेता माई। ऊ दकाड र, ई कालेर वात गोरमाटी काई छ? गोरमाटी इतिहासे चालेवाळो गोरमाटी छ, तार इतिहास चालेवाळो छेनी, तारे पर भेद छेनी, तार गोरमाटी चालेवाळ छेनी, तार संस्कृती ती ई तेरवी वेवाळ छेनी। तू हमने शिकारो छी भडा। ओर सारू तो बोलू कुछ, पण तू थांब रे करन के दीदी मन। वेतडू वेगो कच, ए प्रल्हाद। वेतडू वेगो कच, बासिंग बार लीधो, शेरे आंग जात। ई तो कनार वात के नाके हा। 1987 म बग्गे ये हम। 87 म। हा बडा, ऊ काळ पडो तो। ई कना कोनी बोले तम? वो मुंगसीम बोले, मुंगसीम। ये हमारी बात हमने मत मार, तू जना ती आयची काहीतरी ये लोकून दकाळ। वा, वा, वा। अन जना तू दकाळ दीस, जना कवी किया की काई विठ्ठल महाराज र। वा, वा, वा। तोन जन्म मळो रे, पण कळो कोनी विठ्ठलिया। हा, हा। तोन कळा लेर विय तो अनिल महाराज एकन आजो, तोन कळा जावच। अन मारो एक उत्तर छ से आज जाहीर छेनी आपणे रात्रभर। हा, हा। गोरमाटी ई केपरती केर आयो, ई मन दकाळेर छ, ओई विठ्ठल महाराज दकाळिय। हा। तुम्हारा काम नहीं, तेरा काम नहीं, तू बूढ़ा हो गया। तुम बीट पर रहो खाली, जमदार है तुम। हम बोलेंगे जाए तुम जाने का, जमदार होके। हम जिसको बोलेंगे उसको पकड़ के लाने का। अरे हाव नी। अरे हाव रे। हा। अरे महाराज, मग भजनेन गो अन डोकरा विचारे लगो, महाराज, तू गोरमाटी छी काई? मग गोरमाटी छू, म देवसोत छू। तू के परती गोरमाटी केलागो? कुणसो देवसोत? तू काई मुंडी हलारो छी? तोन काई आवच? एमा तिसकोडा, एमा फार, एमा गडबड का, एमा चुप बेटा। हा, येन अनिल कच, अनिल। हा। मधु, जना भजनीच कोनी शिकवतो, जना तार टांडे मारो छू म। जना काईच कोनी होतो नी भडा, येरो आडो हुबो। जनारो भजन छ मारो, अन जना कंदी भजन मातो चलायो। हा। अभ्यास किदोन प्रमाणेतीच भजन बोलेवाळो अब तार समो। पण प्रमाणेन प्रमाण देरो। प्रमाणेन प्रमाण देरो। देरो। बिलकुल। कोनी ख? हा। अन जताणू प्रमाण लागे नी, हा, वो ताणू भजनच केर छेनी। भजन वन समझेरच छेनी। वन समझेर छेनी। आड हुब ती रेस खेच देरो। कोनी ख? हा। अन जताणू आपण भजन कानी। हा। महाराज केना को की आयच कतेती, ई जायवाळो कत, त्रिपुरुष केन केलो। ई बतायरो। तोन मनख्यारो जलम मळो छ रे मडिया, वागेरो कोनी करो रे मनख्या, वागेरो कोनी करो रे मनख्या, वागेरो कोनी करो। तोन मनख्यारो जलम मळो छ रे मनख्या, वागेरो कोनी कळो छ रे मनख्या, वागेरो कोनी कळो छ। अरे, जे जे माझच वर सारू विठ्ठल तू छी काई? हा, पुष्पाराज, झुकेगा नहीं साला कच। झुकेगा नहीं साला। पुष्पराज। हा। झुकेगा नहीं साला। साला। पुष्पराज। थांब रे। पुष्पराज। हा। झुकेगा नहीं साला। हा। एवढी बालबच्चान विचार, एवढी बालबच्चान। हा। चुप रह जा बेटा। घबरा जाएगा। झोळी माईर चमकच। गब्बर केनी। हा। चुप रह जा बेटा, अनिल आ जाएगा। बगर तिकिटेती वाट लगाई छूं तोन म। मुंडी हलारो बड़ा। हा। हा। करतानी मान रकाडेर छ आपणेन। हा। मानेती जायेर छ। वा, वा। हा, संत के, म कोनी केरो छू। हा। चहु वेद शान, पष्टी शास्त्र कारण, अठराई पुराण हरीसी गाती। अरे एक एक प्रमाण ल गोरमाटीम प्रमाण छ। पण मन एक आप ध्यानेम लेर छ विठ्ठल, तार गाडी आता रकाडेवाळ छू का की गोरमाटी जत्ताणू तू पचाण केसनी, वत्ताणू तोन म आतेती जाय दूनी। कारण केरो छू म। हा। तमार सामू घडिया छ का आत ले? तमार सामू, तमार सामू महाराज। कत्ताणू छ घडिया बा, हमार सामू तो आयच कोनी वो घडिया। हम कोरी कोरचा। हमार सामू रेन बापू। हा, वो देखिया। पण गोरमाटीमा हमार सामू, पोरादेवी सामू घडिया। छेचा, छेचा। केरो छू म। हा। कोनी, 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 घडिया मेलेनी हमार सामू। हा, हा। घडिया मेलेनी, हमार सामू मेलेनी, हमनेन मालम छ। हा? हमार सामू चुरो करच घडिया। हा। ठिकरी करन फेक दाचा। हा। हा, हा, हमार सामू घडिया छेनी भिया। हावनी घडिया पर ठालो। ठालो फोडरे छा हम ठालो। उदबत्ती ले जाओ जांबाळा। तमार वात सांभळो, कैलास भाई, हमार वात सांभळ, हमार सामू घडिया ले जायेनी। आप ठालो घडिया ले जावच, ठालो घडिया ले जाव थाळी मन, वो तो फोडच। पाणी ले जावा नी हम। हा, तम भरन लावचो। हा, हा। हम लावा नी। जर जर परता छू। हा। छे, छे, अरे, हमार सामू छेनी रे बापू। छे, छे। हमार सामू छेनी घडिया ऊ कैलाश भिया। हाव कसेन का राम? हाव कसेन का राम? छेज नी ऊन। हमार सामू छेनी भिया। हा, छेनी, छेनी, शिंगडोन छेनी नी। अरे शिंगडोन छेनी। अरे छेनी नी भिया, तार छोरी मार आपसेम छ। हा, छेनी। कैलाश भिया, तार वात कसेन मानू, मार गामेम छेज नी ऊ। छे कोनी। तो ना मनक्यारो तो ना मनक्यारो जलम मळो छ रे काका, तोन वाघेरो कोनी कळो छ रे भिया, तोन वाघेरो कोनी कळो छ। जसी वाना वानारी दृष्टी छ रे। हा। कैक जागा हम देखेचा। हा। हा, कैक जाग देखेचा। हा, थांबळो, सांभळो, सांभळो। कैक जागेर वात केरो छू म। हा। कैक जाग मट्टी पर बाई मनक्या जावच छ कोनी, जावच छ कोनी, हमार सामू बाई मनक्या जायनी। प्रल्हाद महाराज, जावच काई तमारा? का? ऊ प्रथा छ, कती कती प्रथा छ ऊ। हा। जत जत प्रथा छ, हा, वत वत बंधन छ। बरोबर छ। जावच काई? हा, अब जारी छ। हा। अंगाडी नर। अब तमार सामू जारी छ, पण हमार सामू आज भी जायनी, जायनी। प्रथा छी, जागे जागे प्रथा छ। हा, हा। हेलो। हा, प्रेक्षक लोकोनी एक सूचना छ। हा। पण गलबलो मत करो नी। चाले दोन्ही भजन। हा, हा, हा। तम शांत बेसो, महाराज बोले दो महाराजेन। हा, हा। कती कती प्रथा छ, कती कती छेनी। वर बदल केरो छू, दिशा एक छ, हा, हा। अन प्रथा वेगळ छ। वा, वा। प्रथा वेगवेगळी छ। वेगळे छ। हा। वो प्रथान देखना आपण एक जागेर, हा। एक रूढी छे। छे, छे, एक रूढी छ काई नामदेव? छे चा, छे चा, छे चा। करतानी, हा। कतीतरी बदल छ। छ, छ। ई बदल घडे करता एक वेळच्या एर सारू भजन छ। एर सारू भजन छ। कोनी क? हा। अन भजन कसे सारू छ? हा। चारी दिशा एक ले करता छ। वा, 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 वा। चारी दिशा एक ले सार। छ कोनी? बरोबर। पण दिशा लिया कुकण? कुकरन भा? कोनी क? हा वा। येन अध्यात्म, हा। भौतिक, हा। शास्त्रिक आणि गुरु परिस्थिती, हे चारी पदर लेतानी भजन सुरुवात वच। वा, वा, वा। भजन तीन अक्षर आहे। हा। भ, ज आणि न। भ म्हणजे भगवानेरो। सांभळेस। भ म्हणजे भगवानेरो। ज म्हणजे जगे सारू। अन न म्हणजे नरदेह सारू। नरदेह सारू। वा, वा। शास्त्र प्रचिती, आत्म प्रचिती आणि गुरु प्रचिती री। अब तिन्ही भोग भोगाय। हा। महाराज भी केनाको प्रल्हाद महाराज रज तम सत्व। सत्व। विठ्ठल महाराज केनाको रज तम सत्व। वा। ए तीन थुणीरो डागळो, पण ए तीन थुणी कत्ताणू लागी महाराज? तीन गुणे कंती जन्म हो, पण ए तीन गुण कोनी। हा। रज तम सत्व लागोच कोनी येन। संत वन केनाके। वन केनाके। रज तम सत्व ज्याच्या अंगी. ज्याच्या आहे अंगी. हा, याच गुणी जग वाया गेला. अब ये पर काई तार काढो छो? तीन गुण्याती जन्मच कोनी। हा। आणि तीन गुण्याती तो मनक्या जन्मो, पण जन्मो कुणस गुण? येन तीन गुण लागे महाराज, कैलास महाराज, जेन रक्त, बिंदू आणि पवन। अब येन भी खोडेवाळ कोई लागे, हा, तो आजेती ओन म गुरु करलू छु। तोन मनख्यारो जलम वागेर कोनी खरो रे काका मारो, वागेर कोनी खरो रे भिया मारो, वागेर कोनी खरो। शांत अमृत झरी। वाह भाई वाह। खायेन लागे घणी कडी रे। खायेन लागे घणी कडी, खायेन लागे घणी कडी। ओ संतेरी संगत सावध रे भिया मारो। वागेर कोनी खरो रे काका मारो, वागेर कोनी खरो रे भिया मारो, वागेर कोनी खरो। जना आपण संतेर संगतेम जाया, हा, जना अनुभव आवच। संताच्या संगती मनोमार्गे गती। आकळावा श्रीपती तेणे पंथे। ई जीवन कसो आयच रे? हा। महाराज केना को, पाणी छेनी, पवन छेनी, तेज छेनी, आकार छेनी। वा, वा। अन पाणी कलागो, आय जनाती आपण चारी वरती नाकाचा। पण पाणी न र जनाई बी मनक्या जलमेन लायच। म प्रमाण देतानी केर छापडे। हा। जना पाणी कोनी वेतो मधुकर महाराज, जनाई मनक्या जीव तयार वेतो। पण वो तर जीव तयार वेतानी पाणी कु तयार हो? कारण संत बरकाय। हा। आता तरी पहा पुढचा उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. मनोहर उत्तम राठोड येंदूर समुती 51 रुपया। करतानी भजन करेर छ र। हा। अन म पहिलोच को, भजन कर एक घडी 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। कोनी ख? हा। अरे गोरमाटीरी वाते माई गोरमाटी छ। छ, छ। पण ए माईती भेद निकळच, भेद। वा, वा, वा। अन भेद निकळे करता, हा, संत बरकाय। वा, वा। आता तरी पहा पुढचा उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. अरे गोरमाटी भाषातीच कोनी भळेवाळा आपण। आहा। कोनी ख? हा। ए संस्कृतीन काहीतरी, हा, आळा। जतन करे करता आळा चाय, आळा। वा, वा, वा। काही चाय रे? आळा। आळा चाय। हा। जनाच ई संस्कृती, हा, जागे प्रिय। नहीं तो दाळ हे पत्रवाळे वो पत्रवाळा चली जाय। चावळेर आळा न रोतो। दाळ भाजी हेट चली जावच रे। आळा चाय, आळा नामदेव। वा, वा, वा। जत्ताणू आळा मळेनी। हा, वत्ताणू आपण एक वेवाळ कोनी। एक वेवाळ छेनी। हा, वा। आणि एक वे करता। हा, एकीर गरज छ। एकीर गरज छ आणि एकी कना वच? हा। संतेर प्रमाण दिया जना। वा, वा। जत्ताणू, हा, हा, संतेर प्रमाण कोनी दा। हा। वत्ताणू ई भीत बंधाईनी। बंधाईनी। अब ये भीत बांधे ना। हा। काई कोनी लागो? ईट लागी। ईट लागी। रेती लागी। रेती लागी। सिमेंट लागो। सिमेंट लागो। बणायवाळो मिस्त्री लागो। मिस्त्री ना। हा, पिसा लागे। पिसा दिने। हा। कसेर? बांधो जेर। बांधो जेर मजुरी दिने। हा। ये घरेन बांधो। हा। ये घरेन बांधो। हा वा। येन काई दिने? कुण कुण चुकाय येर मजुरी? येन कोई चुकाय? हा, हा। पची बणाओ। बणायो नी। ई सप्त धातुरो पुतळा बणो। बणो। सात धातुरो पुतळा बणो। हा वा। याडीर 3.5। हा। बापेर 3.5। हा। सप्त धातुरो पुतळा बणो। बणगो। 3.5 कंदी 3.5। हा। आणि एरो जन्म हो। हा। साती साती 49 दन। पण बापे कन कतरा हो आणि याडी कन कतरा हो, एर बेरीज काढो भिया जरासे। हा। अब हनु जर गणित किदे, हा, 9 महिना 9 दन याडीर उदरे म, हा, अन 12 महिना 9 दन। हा, 2 महिना 21 दन बापेर पिंडी म। पिंडी माई। हा। एर गणित काढे तो चुकरोच महाराज। हा। पच छोरा किंवा छोरी कना जन्मेन आवच महाराज, एर प्रश्न छ। जना छोरी आणि छोरा कना जन्मच, एर प्रश्न छ। हा। आणि कना जन्मच रे बाबा? हम का काई? हा। कना जन्मच रे बाबा? तोन छोरी छ नी? बस कना भी? हानो हीकच बा। काई? एक मंगळवार आणि एक शुक्रवार हीकच। बालबच्चा कना जन्मच? आईचे शोणित, बापाचे रेत, त्यापासून उत्तम शरीर. म कोनी केरो, संत केरो। संत, संत। कारण, हा, संत खूब बरकाय रे। खूब आलडा आलडा चलगे बिचारे, कॅन्सर वेन मरगे। मरगे रे, मरगे। तम काय आचे मरेवाळ? तमी वसेच आलडा रेचो नी रे, लोकू सारू। चालतिया जन पावेना डोळा। म्हणून कळवळा येतसे बापा। अरे भजनेन खूब मातो लागच नामदेव। हाव, हाव, हाव। जना वात कळच। कळच, हानू वेईनी महाराज। काई मागू तारे कने, काई मागू तारे कने। काई मांगू तारे कनेती दयाळा रे। मोठो बणा मनेती। फक्त मनेती मोठो बण। बस, मनेती सावकार वर। मनेती सावकार वेगो। तो वेगो मनक्या। वेगो मनक्या। कना मोठे बिल्डिंगे माईती चा पेन बलावस तू। पण हा, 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 हा। ई मन तो माई छ। हावा। अन बारती सणगार छ। हा। कोट बारती। हावा। कपडा बारती। बारती। चष्मा बारती। हावा। निकाल बारती देखावा कररेचा। दिखावाचा दिखावा। माईती करे कोणा माईती। हा। ज्ञानेश्वर महाराज माईती धोयो। वा, वा, वा। तुकाराम महाराज। माईती। जनाबाई। माईती। सेवा भाया। माईती। माईती धोय। करन मंदिर गाठे। मंदिरेम बेठेच वो माईती धोयवाळ। अन हा। बारती धोयवाळ मसाण खुटीम। मसाण खुटी सा इलाज छे। हमनेन मंदिर का छेनी? हा, बारती। हम बारती धोरेचा बारती। हा। अन बारती धोरेचा। करन मसाण खुटीम जारेचा। अन मायाम पडेचा। हा। सड सडन मररेचा। हाव रे। पण एक डाव माईती धोन देखो। तमार मंदिरच बंद आ जा। अन वो संत प्रमाण दिने, तन को धोया। मगर मन को नहीं धोया, बाद गंगा नहाने से क्या फायदा? अरे टाकीती ठला दो। भगोलाती उंदालो। पण शेजारीन बांगी आंकीती मत देखो। हाव रे, कुकडी पर्यंत तरी झपकावत, पण झपकावत। अनिल महाराज, हा, हांगोळी करेज नी। का? हांगोळी करूज नी। का पच? करू नी। कारण तो वे नी ना हांगोळी करेरो। मन मालम। हांगोळी करेस नी जको। बळ्या काका, हांगोळी करूज नी। तो त्या पाणी छे काई तमा हात? हांगोळी करूज नी काका म। ओर कारण तो वे ना हांगोळी करे। मन मालम। असो काई वेगो वे बा, ना हांगोळी करे। हांगोळी करू नी म। सारी वात तो बरोबर छ, हांगोळी का करेस नी तू? अरे मन मालम। डायनामा बस्तर तो ना। म्हणजे? डायनामा बस्तर रो तो मनक्या हांगोळी करे नी। म्हणजे? हांगोळी ऊज मनक्या करे नी महाराज। काय केव? ज्या माणसाचा अंडरपॅन्ट फाटका असतो तो आंघोळ करतच नसतो महाराज। ओर अंदाज बोलच बा हानू। ओन बोले नी। हा, हांगोळी का करे? संत हांगोळी किदे। हा। उद्धार वेगे। वा, वा, वा। ये पाणीती हांगोळी कोनी किदे। हा। वावडीर पाणी कोनी लिदे। हा। खाळियार कोनी लिदे। पच? कर हांगोळी उदर जाय कुडी। गगन म लागी झडी। गगन म लागी झडी। वा, वा, वा। वो वा। गगनेर हांगोळी करो। हा, उद्धार करलो हो। उद्धार करलो, ऊ झडीज लागरी चाच। हा। ये मा। आज कंबारी माई झडी लागगी। ऊ झडीच ऊ झडी मधुकर काका। हा, अन वो झडीम जे जे हांगोळी कर लिदे। हा, ओंदुर उद्धारच उद्धार चाच। ओर उद्धार वच। हा, फक्त हांगोळी करेर करो, लोटा हमाप मत फेको। हांगोळी लोटा आपणे फेक दे तो। म्हणजे? फक्त वो झडीम हांगोळी करेर करो, फक्त वो शावरे माई हुबरो अन हांगोळी करलो। हांगोळी करलो। हा, नी तो तांबेर लोटा काय हमार साम पडो, तो हमने चार चार टाचा पडच। अन वो हांगोळी माई, हा, जे जे उतर गे। हा। ओर सारू लोक रोल दे रे, रोल। रोय, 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 रोय। रोल दे। रोल दे, रोल दे। कई देखो छु म हांगोळी करतू करतू। रोय जोको। रोल दे। रोय, रोय। हमें ऊ हांगोळी कोनी वेरी रे। हा। करतानी हांगोळी जर कर लेरी विये। तो ऊ करो। ऊ करो। वाह। सतसंगत का लाभ घनेरा। जलम जलम का मिटे अंधेरा। अंधेरा। हा। काई मांगू तारे कने। काई मांगू तारे कने। टाइमेम घालो नी। हा। हुबो बणायनी हुबो, हुबो। चार खाणे माहिती, अंडज खान, उद्भिज खान, जारज खान आणि स्वेदज खान। स्वेदज खाणे माहिती। हा। तोन 84 यवनी भोग भोगायो। हा। पण 84 यवनी कत लागी? 11 लक्ष, हा, यवनी किडाम फरो। वाह। 9 लक्ष जीव यवनी पाणीम फरो। 20 वेगे महाराज। हा। 30 लक्ष जीव यवनी पशुम फरो। 50 वेगे। 20 लक्ष यवनी झाडेम फरो। 70 वेगे। 10 लक्ष यवनी भाटाम फरो। 80 वेगे। आणि 4च लक्ष जीव यवनी आपणेन मळीच। कारण 84 यवनीरो फेरो मळो, हा। तोन हुबो किदो रे हुबो। हुबो घडो नी। भगवानेर नाम लीस, हा। मीठो डाग बोलीस, हा। तेनी कम जादा कोनी करस। हा। कारण तोन हुबो घडो। तरी मणक्या तू आडो। आडो। सगाईम आडो। आडो। पंक्तेम आडो। आडो। तेरवीम आडो। आडो। भजनेम आडो। आडो। कतराक दन आडो। और हुबो घडो छ रे। हुबो र। आडो आडो मत जो। अन आडो फरेवाळ। हा। तमने मालम छनी आडो कुण फरो? हा। आडो फरो। महाराज को विठ्ठल महाराज। हा। हा। रावणा माजो तो कच रावणा। रावणा। रावणा काई नादान भगवान न रे। हा। नादान भगवान न रे, 33 कोटी देवेर मालक। हा, पाच तत्वेर मालक। रावणा। पण वर काई गती वेगी ती ऊ कोनी को। ऊ काई रावणार लंका वेती काई? हर मधुकर महाराज। कोनी, कोनी रे, ऊ धाकेतीच केदे बिचारो। धाटो गोक मनक्या खुंदेर धाकेती हावच भरणू लागत। रावणेर लंका कोनी वेती भिया। हा। अरे ऊ तो महादेवेर लंका वेती। हा। पण येन उदेपणेम बलायो ब्राह्मण केताणी। हा। अन मंडोधरी काई मांगीची केलागो? ईच। ई घरज मांग। हा। पार्वती, ईज मांग। हा। करताणी हा, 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 बरोबर छ, बरोबर छ। हा, हा। वळख चल जावच मुंडे माहिती। हा। कोनी का? हा। ऊ वर। बरोबर। पछ रावणेन टांडरी कतरी? 80,000। कतरी टांडरी? 80,000। कतरी टांडरी? 80। मोजे? सात आठ डोकरी हम तेरी चवतन। बेटा। 1 लाख। पोत। 1.25 लाख। अतरा वेते गणगोत। तरी टांडरेन सारे बारेन फूक गेलो। जमे दिने कोणता? 12:30 वाजता दन छतू फुकन चले गे। पछ एवढी वलट गीता कच, वलट। हा। वलट गीता कच। हा। अरे जेन सीतान लेगो। हा। ऊ मंडोधरीरच छोरी वेती। ऊ मंडोधरीरच छोरी वेती। सीता। सीता। रावण मियाळ र काय साळो? मग खपत मियाळ लागरो छु। केर छोरी वेती? मंडोधरी। मंडोधरीरच छोरी र। पण लेगो कु? रावणा, ई तो पॉइंट कोनी लाभरो हमनेन, रावणा वटान झल लेगो। लेगो, रावणा लेगो। वटान लेगो। वाह भाई, पण वो वाह। सीतान कु लेगो? साळी करन, फुफी करन, हा। काकी करन, हा। कोनी? भिक्षां देहि माई। माई। याडी केन हात लगाय? सोपाच काई वात। आणि सीता उपडच काई, उपडीच काई, आजेला गीच काई। पण सीता कुणस गीच? हा। आणि जावच कुणस? सीता जाईनी रे, सीताईच कोणच। हा, हा। अरे उ तो रामेन कोनी सीताई, आपणे बापेन काई सीतावाळच सीता। हा, हा। पण सीता कुणस लेकी जो कोण वळख करा रे। काई मागू तारे तारे। करतानी टाइमेन बंधन छ। हा। कोनी क? संत के आता तरी पहा पुढचा उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. महाराजेर प्रश्न छ, हा, की हम ज्या कुळी जन्म घ्यावा आणि त्याच कुळीचा उद्धार करावा. तो हम गोरमाटी केपरती पचाण लिदे भा। हा। ई गोरमाटी राठोड छ, ई गोरमाटी चव्हाण छ, ई गोरमाटी पवार छ, ई गोरमाटी आडे छ, ई गोरमाटी जाधव छ, ई गोरमाटी हावनी, ई यवारे वासू। सारू। बरोबर छ। ई यवारे सारू छ। हा। निकाल जात, पण जात कतेती पडी, गोरमाटी कु वळकाय आपण अन केपरती छा। हा। आपण ज्या कुळी जन्म घ्यावा आणि त्याच कुळीचा उद्धार करावा. ई हमनेन महाराज पट्टा ताणी केई छ। सेवालाल भगवान की जय।